तोयता पट्टी, the 10th chapter. दोखर गही रोहतासगढ़े मइय्याँ तुतुरना। फड़ा 7, खटका मुन्द। खाजी तुले सिरंग पोटोंग ख़ेंस सुरखा हेलरा ओतंग। ख़ने बीड़ी पेल्लो सिनगी दई चोचमारा अरा ख़ेख़ेल नू हुमचारा केरा होतंग। आ चेका नू बीड़ी पेल्लो सिनगी दई संगे रहचका मुक्कर अदिन चोदआ हेलरर। पहें दोखर हड़बड़नुम बरचर। बीड़ी पेल्लो सिनगी दईन अरा अदी गही संगियारिन घेरचर अरा हेचर। आरिन बछाबआ गे डिंडा पेल्लर गही फौज बौखार ती बरचा। ख़ने दोखर गूल ती चिचियारर। निम्है मुधा गही जियन दव एरा बेद्दर होले, एड़थ कन्ना टिड़आ मुन्धारे बरा, अरा निम्है बीड़ी पेल्लो सिनगी दईन अरा संगियारिन होआ कला। मुदा अन्ने बअना दोखर गही डहकाना कत्था रहचा। कुँड़ुख़ फौज दोखर गही डहकाना कत्थन अख़नना पोल्लर। आर उड़गियर का बीड़ी पेल्लो सिनगी दई गही जियन बछाबअना अकय चाड़ रई। औंगे पेल्लर गही फौज एरथ कन्ना टिड्डा अरा दोखर तरा केरा। एरा एरा ओर्मा मुक्कर अरा पेल्लर हूँ तम्है एड़थ कन्नन टिड्डर। दोखर ताक एरर, हड़बड़नुम बरचर अरा ओर्मारिन घेरचर अरा एड़ख एड़पा नू उइयर। लड़ाई मुजुरका ख़ोख़ा दोखर और ओन्टे एड़ख चलन इक्कियर। चेने मेने चेड़ा पेल्लारिन बाचर, नीम एम्है जोंख़ ख़द्दर संगे बेंजरआ होले एम निम्है बीड़ी पेल्लो सिनगी दईन अरा मुक्कारिन, ख़द्दारिन, बछरका पेल्लारिन अम्बोम चिओम। निंग्यो बगारिन अरा निंगड़ी बगारिन एम तगआ आरर लेखे गढ़े नू उइयोम अरा दवले तुले एरोम। आ परियन ता नेम्हा कुँड़ुख़ पेल्लर गे दोखर गही एड़ख चलन कुक्कता मेद्दो नू मल खुटचा। चजरका पेल्लर ख़ोंड़हन ता बीड़िन, बीड़ी पेल्लो सिनगी दईन अरा ख़ोंड़हन ता आलारिन बछाबआ गे तमन दाँड़े अरगर अरा मुक्का मना गे गच्छरर। ख़ने दोखर बीड़िन, बीड़ी पेल्लो सिनगी दईन अरा बछरका मुक्कारिन, पेल्लारिन अरा ख़द्दारिन रोहतास गढ़े ती गेच्छाम ओन्टे टोड़ंग उला होच्चर अरा हेचर की उइयर। मना ओंगी आ अड्डा नू बीड़ी पेल्लो सिनगी दई गही जिया केरा होतंग। चजरका पेल्लर दोखर गही मुक्का मनर तंगियो अरा तंगड़ी बगर संगे रोहतास गढ़े नू बीड़ी लेखा रआ हेलरर। दोखर गही मुक्का मंजका ख़ोख़ा तम्है मेतर गही बाचका हुरमी कत्था एम्बा लग्गा हेलरा। तम्है मेतर खत एरर एड़ो कत्था फिन बाचर। निम्है बंगर अरा भइयो बगर बिसु सेंदरा ती किर्रोर होले आरिन हों नीम पड़सके अरा गढ़े नू ओन्दरके, आर गे एम महबा गही अड्डा चिओम। निम्है एड़पा तारिन अम्बर नन्नारिन अमके बरआ चिआ।